बेटा और बेटी के कहल जाला भले के, पर बेटा बेटी में फर्क बरियार बा। बेटा और बेटी के कहल जाला भले के, पर बेटा बेटी में फर्क बरियार बा। अब बेटी का कदम ना सहात बाटे तनिको सा, अब बेटा बद जूझ जात पूरा परिवार बा। तहे जा जरल बेटी होई जा मरल बेटी, बेटी बलि बेदी पर चढ़त बार बार बा। अब बेटी का स्वच्छंदता बेहयपन कहात बाटे। अब बेटा बा शिकारी, बेटी आजीवन शिकार बा। तब बेटा बेटी एक ही जो रही तन तो खाली काहे, बेटिए से ना की कट जाला परिवार क। अब बेटा क नालायकी जवानी क कहाला दोष, भुक्त भोगी बेटी भागी बनेली धिक्कार क। तब बेटी का कसूर बस एतने बा बेटी हऊ, बेटी का कसूर बस एतने बा बेटी हऊ। प्रकृति का प्रतीक रूप सृष्टि चक्राधार क, आ लइका लोग में ताऊ चाचा बाबू भाई खोजे लेऊ, पर अफसोस रूप मिले व्यभिचार क। कि लड़की का संगे कुछ ऊंच नीच होखता तो, लड़की का संगे कुछ ऊंच नीच होखता तो, सबसे पहिला दोष लड़की के दियात बा। रात खानी एह बजे ओह बजे घूमती या फैशने में रहती या फट से कहात बा। हित नात गोतिया दयादवों से दूर होता, अपनों बतौलो में सब ही लजात बा। अब ओइजा से बची के आ जाओ भले घरे बेटी, आ घर में घुसे से पहले लाजे मरी जात बा। कि लड़की का इज्जत का ढेर ना ख्याल बाटे, कि लड़की का इज्जत का ढेर ना ख्याल बाटे। इज्जत बचल रहे बस खानदान को, अब बेटा का कुकर्म ना घटावे शान के हुए का पहरा लगावल जाला बेटी का उड़ान पर। तो खाली कड़ा दंड से चरित्र नाही सुधरेला, कवनो कानून नाही बनेला ईमान क। आ दुराचार अनाचार कदाचार बढ़ी जाला, नैतिक पतन जब होला इंसान क।